प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् ॐ तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. अथर्वशीर्ष ओम भद्रकर्णामी शृणुमाय देवा भद्रपक्षिभिर्भागमाक्षभिर्यजत्रा स्थिरांगे दृष्टवास तनुभिव्याश्रम देवाहिते यदायु ओम स्वस्ति न स्त्रियन्द्रवृद्रशवा स्वस्ति न पुष्प विश्ववेदा स्वस्ति न राष्ट्रो अरिष्टनेमानि स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु ओम शांति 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 ओम नमस्ते गणपते त्वमेव प्रत्यक्षम तत्त्वासि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्वकाले ब्रह्मासि त्वं साक्षादमसं नित्यं कृत्ववाचिं सत्ववाचिं अवत्वमामं अवतातारं अवशोतारं अवदातारं अवदातारं अवानुचानाम शिष्यं अवपाच्छातं अवपुरुषातं अवरतातं अवदक्षिणातं अवचोतार्धातं अवदातातं सर्वतोमाम पाहि पाहि समन्तातं त्वं भाग्यस्मं चिन्मय त्वं मानवस्मै ब्रह्माणं त्वं सच्चिदानन्दं द्वितीयसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमय विज्ञानमयसि सर्व जागतिक तत्व जायते सर्व जगन्दित तत्व श्रेष्ठाति सर्व जगन्दित तत्वमय मेलमिष्ठासि सर्व जगन्दित तत्वयं प्रत्यार्ति त्वभूमिरूपं स्वनीलं स्वनीलोपं त्वं चत्वारि वाक्पदानि त्वं गुणात्रयतीं त्वं त्रयणात्रयतीं त्वं कालात्रयतीं त्वं मूलधारसिद्ध्यसि नित्यं स्वं शक्तित्रयात्मं त्वं योगिनादेवनयत्रयन नित्यं त्वं ब्रह्मा त्वं विष्णुं त्वं रुद्रं त्वं निद्रं त्वं अग्निं त्वं वायुं त्वं सूर्यं त्वं चन्द्रमास्तं भाभूर्भवं स्वरं गणादि पूर्वमच्चां वर्णादि तदनन्तरम् अनुस्वारं परतम् अर्धेनुगुणस्तिं तारिणं रुद्धं यत् त्वममनुस्वरूपं गकारं पूर्वरूपम् अकारं माध्यं रूपम् अनुस्वार शास्त्ररूपं बिन्दरूपं नादसन्धानं सहिता सन्धि शेष गणेश विद्या गणेश ऋषिणी चतुर्गायत्री छन्द गणपति देवता ओम गण गणपते नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात् एकदन्त चतुर्हस्त पाशं कोशं धारिणं रजतवर्णं हस्तविभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शुककर्णं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तां रक्तपुष्पं सुभुजितं भक्तानुकम्पाणि देव जगत्कारम् अच्युतम् आविर्भूतं सुसृष्टातं प्रकृते पुरुषवतापरम् एव ध्यायन्ति सोम नित्यं सोम योगिनां वरः नमो व्रातप्रदे नमो गणपते नमः प्रथमते नमस्ते अस्तु लम्बोदरदन्ताय